अरे होगी गईले दुजिया के चंदवा मोरे जीवा गईले डेरे। अरे कैसे कैसे करबो ये दीनानाथ पूजा ना हो तो हर। अरे कैसे कैसे करबो सूरज बाबा पूजा ना हो तो हर। अरे सासाराम में लागल हो बाड़े मीना के हो बाजार। अरे कुदर में लागल हो बाड़े फलवा के हो दोकान। अरे कोचास में लागल हो बाड़े दौरा के हो दोकान। अरे दौरा किने जइहा तिवाई कलशुपवा लिहा बेसा। अरे चुंदरी किने जइहा तिवाई सिंगरवा लिहा बेसा। अरे फलवा किने जइहा तिवाई पानक सैल लिहा बेसा। अरे वैसे वैसे किनिहा तिवाई मोरे पूजा के हो सामान। अरे वैसे वैसे करिहा तिवाई पूजा के हो तैयारी। अरे चुंदरी पहिरी होलिहनी दीनानाथ कइनी सोलह सिंगार। अरे सासुरहियार कालिए दीनानाथ बाझिनिया धइली हो नाम। अरे कहाँवा में चललू ये बहुआ साजी के ऐसन हो डाल। अरे कहाँवा में चललू ये बहुआ फलवा खोइछा